तो संगवारी हो, मैं काम म जात हव अउ साइकिल म जात हव संगवारी हो, अउ कल काम म नइ गे रहेंव, मैं ह गे रहेंव घूमे बर बिलासपुर। अउ काबर गे रहेंव, चलो आप मन ला बता देत हव। तो दोस्तों, स्वागत है आप मन के छोटे भाई के जोहार मितान चैनल में, welcome है। तो संगवारी हो, मोला बहुत ज़्यादा खुशी होवत हे एकर सेती, कल मैं काम म नइ गे रहेंव अउ मैं घूमे ला गे रहेंव संगवारी हो। हाँ संगवारी हो, मैं घूमे ला गे रहेंव, उहू ला बिलासपुर। पहली तो मुंगेली गे रहेंव, ओकर बाद तखतपुर, ओकर बाद बिलासपुर। तो वही साइड से गे रहेंव संगवारी हो मैं ह घूमत। तो संगवारी हो, मोर जल्द नवा वीडियो आने वाला है, दमदार वाला, काफ़ी मजा आही संगवारी हो, जेन म अनेक प्रकार के, नहीं बताऊँ, नहीं बताऊँ का चीज़ है, बिलासपुर के साइड में है। तो कौन सा आप मन ला दिखा सकत हूँ, कौन सा गार्डन दिखा सकत हूँ, कौन सा पर्यटन स्थल दिखा सकत हूँ, कौन सा का चीज़ ला दिखा सकत हूँ, आप मन बताओ। तो चलो, मोर कल नवा ब्लॉग ला देखो संगवारी हो। तब तक के अभी जय जोहार, जय छत्तीसगढ़।